चाटुकार सत्ता के खास हो रहल बा। जी हाँ दोस्तों, नेहा सिंह राठौड़ एक बार फिर से जमकर हमला बोला है मोदी सरकार पे। जी हाँ दोस्तों, यहाँ पे ये जो गाना सुनाए हैं वो हम आपको पूरा सुनाएंगे, लेकिन उससे पहले दोस्तों हम बता दें कि नेहा सिंह राठौड़ अपने गाने के माध्यम से पीएम मोदी और अडानी पे जम के हमला बोला है। यहाँ पे कि सत्ता के चाटुकार तक बोल दिए है इस गाने में। तो ये गाना जैसे आप सुने हैं उसको हम पूरा कंटिन्यू करते हैं, लेकिन उससे पहले दोस्तों हम आपसे गुजारिश करना चाहते हैं कि आप हमारे चैनल पे पहली बार आए हैं तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और प्यारा सा बेल बटन दबा दें ताकि हमारा अपडेट आप तक मिलता रहे। तो चलिए सुनाते हैं नेहा सिंह का ये गीत। चौकीदारवा के दास हो रहल बा, राजा जी कहे विकास हो रहल बा। मीडिया चौकीदारवा के दास हो रहल बा, सैया जी कहे विकास हो रहल बा। संसद से विपक्ष के निकास हो रहल बा, साहेब जी कहे विकास हो रहल बा। डेमोक्रेसी के गर्दन में फांस हो रहल बा, साहेब जी इनका डिगरी पे ना हमके विश्वास हो रहल बा। इता अनपढ़ बुझा ले या भास हो रहल बा।